अच्छा, वाह बेटा वाह, चोर तो बहुत देखे, पर तेरे तो तले तले। के करे यो? के करूँ हूँ, गोसे लेके जाऊँ अपने घरां। म्हारे गोसे हैं ये। किसी तेरी माँ ने मोहर मार रखी, दिखाइए। इन्ने उल्टे टेक के बताऊं तने। मैं तो ना टेकती, मेरे गोसे मन्ने सूखने धर रखे आड़े, तू टिकवा के देख। घणी ना बोले, आड़े म्हारे माँ बेटे के तो हाथ की लकीर मिट गई गोसे पाथ पाथ कर, तू फ्री में ले जाण की सोचे थी। चामचड़ी ही, घणी तर तर तो जुबान चलावे ना, थारा नाम ना लिख रखे इन गोस्यां के ऊपर, समझ गई? परली फिरनी पे पाथ रखे थे मन्ने, उड़े घाम कोन्या था, मन्ने आड़े घाम के मारे सुखा दिए, इतनी बोले तू। सुन मेरी बात, घणी बोलण की जरूरत ना है, ठीक? मैं ना करया करती छोटे बड्डे की शर्म, और जो घणी बोली ना, तेरे इस मुंह ने इन्नी की गैल पाथ दूंगी। न्यू तो मन्ने बेरा है, कौतरी की जुबान कितनी तर तर चाले है, बड्डे छोटे की तू तक के शर्म करे, तेरे माँ बाबू है ना, ना आती करणी, और चाल अपना राह नाप। ए, हाथ कुकर लाया तने मेरे? न्यू लाया, के कर देगी? घणी ना बोले, जे तने एक भी गोसा ठाया आड़े तै, ओड़े पड़ी पाओगी। तू चली जा, चली जा, खो दूंगी ना तने धरती पर तै छोरी, घणी मेरे मुंह मत लागे, जा। हे? कुकर हाथ लाया तने? तू चल ने। ई भाई, मेरे माँ बाबू ने लेके ना 5 मिनट में, ठीक है? जब तू इसी असल की बीच सै ना, तू भी लियाइए अपने कुणबे ने, जा। चल, चल। आड़े पाऊंगी मैं, ले पकड़ ले, ले। तेरे गोसे। भाई रे, खप्पर भरनी तो। पड़गी मेरे गोस्यां ने चंडाली। यो कौन आवा है चाल्या? मेरी तो कोई जान पिछाण का भी कोना। राम राम चौधरी साहब। राम राम। और राम ठीक सो? हाँ जी, ठीक सै। और घर परिवार? हाँ, सब ठीक सै। मैं तो आड़ा पड़ोस में आया था। चौधरी साहब है? हाँ। पिछाणे कोन्या? पछाण में तो जब आऊँ, जब तेरे काम का, तेरी रिश्तेदारी में तो। मैं तो आड़ा छोरा देखण आया था। अच्छा, अच्छा, हाँ। छोरा किसका? लेने का। लेने का? हाँ। अच्छा, ठीक सै भाई, देख ले फिर। हाँ, किसा के परिवार सै? चौधरी साहब, बात न्यू सै, बात आपकी बहुत बढ़िया। अक रिश्ता करण तै पहला पड़ोसी तै पूछताछ कर लेणी चाहिए। और मैं इस काबिल समझा, मेरा सौभाग्य है। तो रही बात इब इसके कुणबे की, परिवार की। चौधरी साहब, परिवार तो बहुत बढ़िया। आज के दिन किसे भी चीज की कमी तो नहीं। हाँ, न्यू कहा करें, जब बुरा बखत आवा ना, ऊंट पे बैठे ने कुत्ता पाड़ लिया करे। चौधरी साहब, सच्ची बता दे के है, गलत आदमी में पंगा हो गया तो दिक्कत हो जाएगी, जिंदगी भर का वो है। न्यू है चौधरी साहब। हाँ। जिस छोरे ने आप देखण आ रहे ना, यो छोरा तीसरी का सै। तीसरी का सै? न्यू था। इसका पहला ब्याह होया। वो कुएं में डूब के मर गई। अच्छा। फिर इसके बाबू का दूसरा ब्याह होया। वो गोली खा के मर गई। ओ तेरी के। फिर इसका तीसरा ब्याह होया बिहार तै। यू छोरा तीसरी का सै। ओ खानदान में कोई चूक नहीं, खानदान बहुत बढ़िया। चलो छोड़ो, किससे का हो, दूसरी का हो, तीसरी का हो, छोरा तो ठीक सै, छोरा के करे है? छोरा? कारोबार, काम धंधा? ओह चौधरी साहब, छोरा तो एक नंबर का बढ़िया है, 6 फुट का लंबा ठाडा। कत्ती न्यू भूरा। हाँ, बस एक आधी बै दारू दूरू पी ले सै। दारू पी ले सै? रोज कौन सा पीवे सै चौधरी साहब? वो तो एक आधे दिन जुआ जावा हार जा ना, जब गुट्टी सुट्टी मार लिया करे। अच्छा, गुट्टी सुट्टी भी मारा जुआ खेल के? रोज ना पीता चौधरी साहब, एक आधी बै मोटा बापू बेटा जुआ हार जा ना, जी बापू बेटा कट्ठे बैठ के पी लिया करे। अच्छा, बाबू बेटा कट्ठे भी पी ले हैं। वो खानदान में कोई और खानदान आप बढ़िया बताओ या गलत बात? आप झूठ बोलो हो कि मन्ने कि मैं गड़बड़ है? चौधरी साहब, देखो, मैं किसे की अपने मुंह तै चुगली करदा नहीं, और क्यों चुगली करी? देखे, पाप में क्यों धसैं? हम क्यों सा इनके घर जा करें? और तब आपने इतनी बात क्यों कर बेरा? म्हारे तै तो इनकी बुआ बताया करदी, जो 2 महीने पहले भाज गई। बुआ भी भाज रही है, दारू भी पीवे, जुआ भी खेलें, कट्ठे बैठ के भी पीवें, और आपने को बहुत बढ़िया खानदान है। हम नहीं कर दे रिश्ता, और कोई छोरा हो तो बता। और कोई छोरा, उसके भी कोई ना। न्यू है, आस पड़ोस में तो कोई छोरा नहीं म्हारे गाम में। हाँ, बस हूँ, बाकी किसका बतावां? किसे का हो, ब्याहण जोग हो रहा हो। ब्याहण जोग म्हारे आले की भी इब याणी उम्र सै। कितनी की उम्र सै? 26 एक साल का सारा है। 26 साल का? 26 साल का हो रहा तो ब्याहण का हो रहा है, और के उसके बड़ बधेंगे? ले लो रिश्ता। देखो जी, न्यू है, अडाणी के 10 बै फोन आ लिए छोरे के रिश्ते खातर है, पर मैं नाट जो सूं आई बार। फिर न्यू कहा करें, इब आप मेरे घर के दरवाजे आगे, तो मान लेनी चाहिए। बुलाओ छोरे ने। देखो चौधरी साहब, आप दाब गेर रहे सो, जाई तो मैं छोरे का रिश्ता ल्यूं सूं, ना तो मैं तो के। चौधरी साहब, न्यू कह्या करे, झक मारेंगे लोग और जुड़ेंगे संजोग। ठीक सै, मन मन आड़े अन्न पाणी लेके रख्या हो, बुला लो। हाँ जी, आप कहो सो तो मैं बुला ल्यूं सूं। काले, ओ काले। हाँ बाबू। अरे नमस्ते कर ले। हाँ बाबू। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, का कर ले। हैं चौधरी साहब, बीड़ी? अरे, मन्ने तेरे तै हजार बै कह रखी, इन बीड़ियां ने गोज में मत राख्या करे, इन्हें राख्या कर सुड्डे में दे के। बीड़ी, दारू, ओ चौधरी साहब, क्यों सपाए दे था तू? वे न्यू वो तीसरी बार तू क्या कर रहा है? बीड़ी यो पीवे, दारू यो पीवे, बस छक लिया, मैं नहीं थारा गाम का न लखाऊं भी। राम राम। हट। जा ना, हमने कौन सा झोली दे के बुलाया था? अरे, मन्ने तेरे तै कही थी ना, ये नशे पते मत ना करा करे, तेरी वजह तै रिश्ते वाला उल्टा चल्या गया। तो मन्ने कही थी के पर्दे उखाड़ने? कोई बात ना, जान दे, और आवेंगे। न्यू करे, एक गिलास ल्या और थोड़ी सी नमकीन ल्या। चल। ल्याऊंगा। अरे माँ। अरे क्या हो गया? के तेरा बाबू मर गया? इसी ढाल रोती आवे तू। मर जा तो ठीक है हो जा। क्यूकर बोलने लाग रही है? मुंह संभाल के बोल। तो और के कहूँ मैं, थारी छोरी ने गतवाड़े में कोई किमे भी कह के चला जा और थम खड़े खड़े लखाए जाओ। हाय, कुण के कह चला गया? किसी ने कुछ कही है तेरे ताई? मेरे तै बता, मेरे साले ने बीच में तै पाड़ के सुखा दूंगी। बता कुण था? था नी, थी। वा भोलू की बहू, बेरा है वा गोसे चोरे थी वहाँ, और मन्ने वा पकड़ ली और ऊपर तै मेरे ऊपर इल्जाम लाण लाग गई वा। तन्ने पकड़ के बड़ाई क्यों ना मेरी भाभी रांड, उड़े पाड़ दे बिचाले तै, हैं? ऊए खा छाती कड़ टाइम गेला तू। उसकी देही तो देख ले तू। के देख लूं, खुराक तो तेरी भी इतनी ए सै, बलांदा नाप नाप टिक्कड़ खा जा सै। दे घी की कटोरी, दे घी की कटोरी, हैं? मेरे पे जितनी देही लाई गई, मन्ने ही ला ली। माँ, उसने मेरा हाथ पकड़ के नू कर दिया, मेरे कोहणी कोहणी मारी मेरे उसने। हाय, उस मेरी भाभी रांड की इतनी हिम्मत, तन्ने पाड़ के क्यों ना सुखाई वा बिचाले तै? रुक जा, तेरे बाप ने बुलाऊं सूं और तेरे भाई ने बुलाऊं सूं, सारा कुणबा चालेंगे आज। हाँ माँ, बुला ले, मेरे बाबू तै कह दे, वे सारे तोड़ने सै। बेरा मेरे तै के बोली वा, न्यू बोली, जा तू एक बाप की बीज सै ना, लिया अपने कुणबे ने, एक एक ने देख लूंगी मैं। मन्ने लागा आज उसकी परख हंडानी पड़ेगी, घणी लंबी जबान चालण लाग गी उसकी। रानी छूट रही सै, उसतै डाटी कोन्या जाती भोलू तै वा। माँ, हथियार ले लियो, जांदे ना उनकी बोटी बोटी कर देंगे। ठीक सै, मेरी भाभी ने ना पकड़ के उसकी मुंडी और गोस्यां की जगह धेपूंगी बिटोड़े में। मेरी छोरी ने उल्टी सीधी बोली सै वा, गोसे भी मारे ये छोरे और ऊपर तै लड़े भी म्हारी ए गेला। तू एक काम कर, तू फोन ल्या, वो काले धोरे फोन मिला। हेलो, हाँ माँ, किते नहीं यार, था बस एक बिजनेस मीटिंग में था। रोला हो गया? अरे माँ, थारा तो रोज का काम हो गया यो। तम ना किसी दिन मेरी दही दबवाओगे। चलो, किमे ना करते हैं कुछ सॉल्यूशन इसका भी। आऊँ मैं, घर आया हूँ। अरे माँ, इसा क्या हो गया था जो तमने इतनी जल्दी जल्दी में फोन करया? माणस किसी इमरजेंसी में भी हो सका है। हाँ, इमरजेंसी ने तू बैठा था सीएम की कुर्सी पे। आड़े कुणबा घाणी होण ने हो रही सै। छोरी पे बूझ ले, क्या होया, या बता देगी सारी की सारी। ले के। चक्कर काटता नू, कड़े जा रही थी, बता इतने गोसे नहीं आ, देख ले, अरे खाली तसला लेके आई सै। तड़के की गोसे लेण गई थी। गोसे कित तै ल्याऊं? ल्याण भी दे को मन्ने गोसे। क्यों, कौन नाट गया तन्ने? वा चरमठी ही छोरी न्यू बोली, म्हारे गोसे सैं ये तो, और मैं कती नहीं लेकर जाण दूं, मेरे गोसे और फोड़ गई वा। अरे कौन छोरी, किसकी छोरी, कम बताओगी? वा रामफल की, और एक गाड़ी जुबान लेकर चालो, इतनी तर तर बोले। अच्छा। चाल तू मेरे गेला, न्यू धमकी दे के गई है, अक अपने साबित कुणबे ने लेकर आऊंगी, थारा सर पाड़ूंगी। अरे तो तेरे दिमाग में खराबी है, इतना बड्डा कुणबा उनके आगे मैं क्यूकर भिड़ूंगा? के मतलब, ये मजाक अपना एकली सर फुड़ाऊं उड़ै? चाल मेरे गेला, मेरा माती न तू। मेरा गैल सर फुड़वाओगी तू एकली? जा भाग। देख भागवान, मेरे बस का यो लठ बजावणा ना है, तन्ने जो काम करणा है वो कर ले, और ना तो अपने घर ने चाल, तू छोड़ दे सारे काम ने। तू लोग मेरा ए सै ना? हाँ। लगदा तो कोनी मन्ने तू। मतलब मैं समझा नहीं, क्या कहना चाह रही है तू? मैं न्यू कहना चाह रही हूँ, अक जब तन्ने मेरे गेला फेरे लिए तो एक वचन यो भी लिया था, अक तू मेरी ना सारी जिंदगी रक्षा करेगा। हाँ, तो मन्ने तेरी रक्षा करण का वचन दिया था, अपनी देही की रक्षा ही तुड़वाण का ना दिया था। तेरे दिमाग में खराबी ना, पागल कुत्ते ने काट रखी है ना, अपना काम कर। हाय राम, देख किसे फोड़े मेरे माँ बाप ने, इसतै अच्छा तो डब्लू होर का ब्याह हो जांदा। मेरे गेला जेली ठोकी थी तो पहुंच ले आग ला के। देख किसी उल्टी सुल्टी बात करे। अरे तेरी गैल किसे ने कोई हरकत करी हो, किसे ने छेड़ी हो, तो मैं तेरी रक्षा करूं, हैं? एक गोस्या के ऊपर तेरी मैं रक्षा करूं। छेड़न ने एक बात बता, तू के चाह, पहला मन्ने कोए छेड़ ले, जब तू मन्ने बचाण आवेगा? शर्म नहीं आती है? छेड़न तै घाट सै, अक वे मेरा सर पाड़न आण लाग रे। देख मैं न्यू कहूं सूं, इसी घटोत्कच सी देही लेकर तब जो आगे टकरा जा फटाफट दे। अरे मैं बीच में ले जाण की के जरूरत रहेगी? पहला तन्ने नहीं फफेड़ दूं मैं। अरे मन्ने तो फफेड़ देगी। अरे इसी फफेड़न आली तो छोरी ने फफेड़ के आवे। अरे तेरे जिसी देही मेरी होए ना, मैं गोसे गोसे नहीं, पूरे बटोड़े ने ठा ल्याऊं। तू ना पहला मेरे गेला चाल, कित जा भीतर, चाल तू मेरे गेला। मन्ने और मरवाओगी तू गैल। तू चाल, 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 चाल। अरे माँ, क्यों इनकी इसकी बात में आया करे? आपने बेरा तो है कितनी ड्रामेबाज है या। तन्ने के बेरा उसने मेरे कितने मारे, वो ते मैं थी जो ओटगी, जे तू होंदा नी तेरा गोबर काढ देंदी वा। और के, ठीक है सै या, देखिए मर मर के छोरी लीली कर राखी सै कती। अरे माँ, तू मान जा ने, या तो बालक सै, तू थोड़ी बालक है, इन छोटी छोटी बातां पर नाश हो जाया करे। हाँ तो नाश ए तो करना है भाई, बोटी बोटी करनी है उसकी, मैं जबान दे के आ रही हूँ उससे, ठीक? ओहो, फिर डट जाई बे, एकले चालोगे, पहला थारे बाप ने तो आ लेण दो, ना तो न्यू कहेगा मेरे पाछे तो उल्टे उल्टे काम करते हांडे सैं। ल्यो, ल्यो, आ लिया मेरा बाबू भी। किसी पंचायत कट्ठी करे सो आज? बोलेगी कुछ है कि नहीं? हाँ, तो बैठ तो जा पहला। घर पे चढ़न न हो रहा सै। अरे। बूझ ले अपनी लाडली पे, आ रहे के बताओगा। के गए? ए बोल नहीं बे। ए माँ, तू ए बता दे के होया, मैं तो माणस माणस तै बता के थक ली, मेरी कोई सुनवाई ए ना है। डट जाएगी बे, वो भोलू नी सै, उसकी बहू सै, वो मोटी ताजी सी। छोरी गेला लड़ पड़ी गितवाड़े में, गोसे चोरती पकड़ ली इसने, और के बेरा के के कहण लागी, मारे भी बतावै सै। देख, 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 कड़ै कड़ै निशान कर राखे सैं मेरी बेटी ने। अरे ओ पथेरणे, क्यों बालक गेली बालक हो रही सै? जाणू सूं मैं, इस चरमटी सी ने कह दी अर तने सुन ली। फिर या झूठ थोड़ी बोले सै, अपने बालक पे यकीन होना चाहिए माणस ने, चाहे वो माणस मार के घर आ जाओ, छाती कै ला लेना चाहिए। वाह, बहुत बढ़िया बात है। अरे छोरी सै, इन्हें काल ने दूसरे घर भी जाणा सै, चाहिए तो तने समझाणी, उल्टी तो इसने उकसान लाग रही। अर सुण, वो उसकी बहू इसी ना सै, मन्ने तक तो बेचारी लड़ती देखी नहीं। बता, जरूर इसने कुछ कहा है, इसकी जबान घणी चालै है ना। अर सुन ले, कुंवारी छोरी का इतना बोलना ठीक ना सै। या तो कल ब्याह होकर चली जागी और गांव में दुश्मनी तो हमारी बन जागी। किसकी के वो करेंगे हमें? ठीक सै बाबू, ठीक सै, कोई ना, मेरे पर तो किसी ने यकीन ए ना है। देख्या, मैं तेरे तै पहला ए कहूँ थी, बाबू के आण तै पहला चाल, यो बांझी मार सै। मेरी तो कोई सुणदा ही नहीं, मन्ने नहीं बेरा, चालो उसके मारने हैं मन्ने। शाबाश बेटी, शाबाश, होगी पास। सीख लिया अपने माँ आले छेछर। अरे के कहती है? अक बाबू तै पहला जाणा था। जै ओड़ै थाणे तहसीलां हो जाते ना, सब तै पहला थारा बाबू ए खड़ा पावै ओड़ै। बाबू तै पहला जाणा था। ठीक सै, माँ आले छेछर तै के मतलब सै तेरा, हैं? माणस नै अपणे कुणबे गेला होणे चाहिए, पर तेरी तो कद्दे तै आदत सै, तू तो कुणबे तै न्यारा चाल्या करै, दो टांग मारता मारता। बहुत बढ़िया, थारे माँ बेटी के कहे तै मैं गाम की गाम में दुश्मनी ले लूं। अरे क्यों शर्म भाज रही तेरी? मैं तै एक तलाक नहीं चाहता। समझ गई? नू बता, तन्नै चालना के ना चालना? नहीं चालना। चालेगा, इसका तो बाबू भी चालेगा। तुम अपने हथियार ल्याओ उठा के, आगा होगा हो ले। ओ, मत आवे बाबू, तू मत आवे, आज से हमारी नाड़ कट जा। हाँ, बना दो कुरुक्षेत्र का मैदान है। बजा दो भी गोले। सारा नाच। चल म्हारी गेला। हम मर जाएंगे तो तू क्या करेगा? ठीक है। शाबाश, शाबाश, चलो। चलो, चलो, चलो। चलो। चाल ले ना। अरे तू किमे हथियार ल्याई ना, कोई लठ ल्याई ना, ओ। तू ना मेरे गैल खड़ा खड़ा रहिए, मैं ना आप देख लूंगी। अच्छा। हाँ, चाल बस। स्याणी, ये तो दो और वे भी निहत्थे, और हम चार, या तो नाइंसाफी हुई। मैं इनके कानी चला जाऊं? देख्या माँ, ये भी उनके कानी बोले। मैं तो तेरे ते पहले कहूँ थी, इसनै ना लावे। मन्नै तो इस पर घणे दिन तै शक था, ठीक है, आज इसने साबित कर दिया। घर का भेदी लंका ढावे। बाबू, तू म्हारे कान्या है, कौन कान्या है? मैं? हाँ। थारे कान्या हूँ। यो कौन सा म्हारे कान्या होया करे? मेरा तो यो कहना है कि आपस में रोला नहीं करना चाहिए, बैठ के समझौता कर लेना चाहिए। तू पागल हो रहा है, हैं? ईब तो रोला होकर रहवेगा, कोई सुलह ना होवे। तड़के में हमने भी मना लिए, हम भी घर तै कती नाश करण के मारे चाल रहे हैं। हाँ, बीच में तो पाड़ देंगे दोनुआं ने। इन हथियारां ने लेकर तो कोई भी लड़ ले, हिम्मत है ना तो म्हारे की ढाल आओ लड़न। ठीक सै तै, निहत्थां पै वार हम भी ना करया करते। उतरे बाबू। तेरे भाई पकड़। अरे, मैं तो इन्हें वो समझा करता, पूरी राक्षसनी लिकड़ी, राक्षसनी। थारे।